अबा तै में तुंहिंजो छा जॾहिं हाणे बचड़ी असांजी आहे तूं मथनि को वियाणो रखी सुम्ह पओ तुंहिंजा सभु कम रास थी वेंदा। बस भजन आयो न कि जब कोई नहीं आता गुरुदेव आते हैं मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं। बड़े काम आते हैं। वाह वाह। सतगुरु जा जेके ॾींहं मल्हाइनि अंदर में विश्वास रखी जीअं तव्हां दुबई वारा केॾे विश्वास सां गॾु जो सतगुरुनि जो तव्हां जन्म उत्सव मल्हायो था 75 वाह वाह। सुभाणे सुबुह जो कार्यक्रम रखियो वियो आहे कि केक बि कटबो खूब मौज खूब आनंद खूब नचबो खूब खुशियूं कबियूं खूब टहक ॾिबा। वाह वाह। अॼु केॾी संगत नंढा नंढा ॿार बि मम्मी पापा का अॼु वठी आया आहिनि जेके कल्ह न आया नंढा ॿार काया कि मम्मी हलो त सही ॾाढो आनंद आहे। पप्पा पप्पा मम्मी ॾाढो आनंद आहे हलो त सही। हलो मम्मी हलो पापा हलो मम्मी हलो पापा हलो मम्मी हलो हिक बार त हलो साईं टेऊंराम जे दरबार में हलो। हलो मम्मी हलो हिक बार त हलो साईं टेऊंराम जे दरबार में हलो। हलो पापा हलो हिक बार त हलो। हलो पापा हलो हिक बार त हलो सिंधुड़ीअ वारे सुहिणे करतार दे हलो। हलो मम्मी हलो हिक बार त हलो साईं टेऊंराम जे दरबार में हलो। हलो मम्मी हलो पापा हलो मम्मी हलो पापा। ॾेखारियो असांखे जिते अहिड़ो आनंद छायो आहे। ॾेखारियो असांखे जिते अहिड़ो आनंद छायो आहे। जन्म वठी मुंहिंजो पाण साईं आयो आहे। पाण सतगुरु आयो आहे पाण साईं आयो आहे। ॾिसण जन्म जी बहार त हलो। ॾिसण जन्म जी बहार त हलो उल्हासनगर वारे सुहिणे करतार ॾे हलो। हलो मम्मी हलो हिक बार त हलो स्वामी टेऊंराम जे दरबार में हलो। हलो मम्मी हलो पापा हलो मम्मी हलो पापा। बेटा असां तव्हां सां गॾु हलूं था उते हली करे छा कबो। मम्मी पापा हीरन जे झूले में त साईं खे झुलाइबो। हीरन जे झूले में त साईं खे झुलाइबो। लोली गाए साईं जी भाग पंहिंजो ठाइबो। भाग पंहिंजो ठाइबो भाग पंहिंजो ठाइबो। ॾिसण साईं जो चमत्कार त हलो। सिंधुड़ीअ वारे सुहिणे करतार ॾे हलो। हलो मम्मी हलो हिक बार त हलो साईं टेऊंराम जे दरबार में हलो। हलो मम्मी हलो पापा हलो मम्मी हलो पापा। ठीक है बेटा असां झूले में साईं खे झुलाईंदासीं पर बेटा एतिरो तो ॿुधायो तव्हांजो कल्ह वयव उते कीर्तन केर पियो करे। कीर्तन केर पियो करे। पापा मम्मी कटनी जी बालक मंडली। अच्छा हाँ भावर नालो तन बालक मंडली
पर आहिनि ॿई ॾाढियुनि मुछनि वारा। पार्टी जो नालो बालक मंडली अथनि पर आहिनि ॾाढी मुछी वारा। ऐं मम्मी पापा छा त आर्गन वॼाइनि था भैया, छा त वरी दिलीप भैया उनजो ताड़ियूं तो वॼराए पियो। सच कल्ह एॾियूं ताड़ियूं वॼराई मम्मी हथ ई ॻाढ़ा थी विया असांजा। पर हिकिड़ी ॻाल्हि तो ताड़ियुनि वॼाइण सां थोड़ी देरि जी तकलीफ़ मुंहिंजा सदगुरुदेव हमेशह जे सुखनि में बदिलाए छॾींदा अथव। ताड़ियूं वॼाइण सां ॾाढा लाभ थींदा अथव। सदगुरु स्वामी शांति प्रकाश महाराज जन जॾहिं कटनी में आया हुआ त उन्हनि ताड़ियुनि वॼाइण जे मथां ॿुधायूं कि ताड़ियुनि वॼाइण सां पाप सभु भॼी वेंदा अथव। हिकिड़ो प्रेमी उथी बीठो चई साईं पाप भॼी करे काॾे वेंदा आहिनि, चई जेके ताड़ियूं न वॼाईंदा आहिनि उन्हनि ॾे वेंदा अथव। अॼु जन्म जे ख़ुशीअ में बालक मंडली आई आ, जन्म जी ख़ुशीअ में बालक मंडली आई आ। महिमा गाए साईं जी जय जय तमनाई आ, जय जय तमनाई आ, जय जय तमनाई आ। ॿुधण साईं जी जय जयकार त हलो, ॿुधण साईं जी जय जयकार त हलो। सिंधड़ीअ वारे सुणे करतार ॾे हलो, हलो मम्मी हलो हिकु बार त हलो, साईं टेऊंराम जे दरबार में हलो। हलो मम्मी हलो पापा, हलो मम्मी हलो पापा, हलो मम्मी हलो हिकु बार त हलो, हलो पापा हलो हिकु बार त हलो। सिंधड़ीअ वारे सुणे करतार ॾे हलो, हलो मम्मी हलो हिकु बार त हलो, साईं टेऊंराम जे दरबार में हलो। हलो मम्मी हलो पापा, हलो मम्मी हलो पापा, हलो मम्मी हलो पापा, हलो मम्मी आनंद हलो पापा, हलो मम्मी हलो पापा, हलो मम्मी हलो पापा, हलो मम्मी हलो पापा। हे पंक्ति मूंसां गॾु वरी ॻाइजो। कहिड़ी वारी? सफला मुंहिंजा श्वास थिया, पल्लव मुंहिंजा पास पिया, दुखड़ा सभई नास थिया, हो सफला मुंहिंजा श्वास थिया, पल्लव मुंहिंजा पास पिया, ओ दुखड़ा सभई नास थिया, पहिरीं आया मुंहिंजे दिल जा दिल पर सांगीअड़ा, ओ खणी आया ओ खणी आया दिल जूं खुशियूं मिटड़ा मारुअड़ा, ओ पहिरीं आया साड़ी जा हथनि खे लहराए छॾियो। लख लख थोरा बाया मां, गीत गुरनि जा गाया मां, अखड़नि में त विहारिया मां, लख लख थोरा बाया मां, गीत गुरनि जा गाया मां, अखड़नि में त विहारिया मां,
पेरी आया मुझे दिल जा दिल पर सांगिया खणी आया ओ खणी आया दिल जो खुशियों मिठड़ा मारवड़ा ओ पेरी आया रखंदा थी सखा बालक मंडलीअ जी सदा बखींदा सब हर कदा जोड़े रखंदा थी सखा बालक मंडलीअ जी सदा बखींदा सब हर कदा पेरी आया मुझे दिल जा दिल पर सांगियड़ा ओ खणी आया हो खणी आया दिल जो खुशियों मिठड़ा मारवड़ा ओ पेरी आया मुझा जो पेरी अचन मुंहिंजा जो सांगी अचन तमाशा चुप करे वेंदसि न न मां त नचंदसि नचंदसि पंहिंजे भाउरनि खे बि चवंदसि भेनरुनि खे बि चवंदसि अदियूं ॿाहिरों उथो मुंहिंजा सतगुरु आया आहिनि ख़ूब ख़ुशियूं कयो नचो टपो लोलियूं लाॾा ॻायो मां नचा संगत खे नचाया मां गीत अॼु गाया मां चरण चुमा मां तिन जा चरण चुमा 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 मां नचा संगत खे नचाया मां गीत अॼु गाया मां चरण चुमा मां तिन जा चरण चुमा जग जी आस अंदर में सालन का हुई जग जी आस अंदर में आया पेरी अज पेगी मुझे अंगन में मुझे अंगन में करे हथ मथे सभिनी जा मां नचा संगत खे नचाया गीत अज गाया मां चरण चुमा मां तिन जा चरण चुमा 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 मां नचा संगत खे नचाया मां गीत अज गाया मां चरण चुमा मां तिन जा चरण चुमा गुल खपाई न माली मुके हार गोरे जन गुल खपाई न मानी मुके हार गोरे जन ओ मुंजा हार गोरे जन मुंजा साईं ताचन मुके हार गोरे जन मुंजा साईं ताचन ओ मुंजा बाबा ताचन मुंजा सतगुरु ताचन ओ माली गुल खपाई न माली मुके हार गोरे जन गुल खपाई न मानी मुके हार गोरे जन ओ मुके हार गोरे जन मुंजा साईं ताचन मुके हार गोरे जन मुंजा साईं ताचन ओ मुंजा मिठा ताचन मुंजा प्रीतम ताचन गुल खपाई न माली मुके हार गोरे जन
गुल खपाई न मानी मुके हार घुरजन गुल गुलाब एरा बेल जगदाए दे गुल गुलाब एरा बेल जगदाए दे तंद जरिया जी ऐसा तू मिलाए दे तंद जरिया जी ऐसा तू मिलाए दे ओ के हार गोरे जने मुंडा साईं नाचन होगे हार गोरे जने मुंडा साईं नाचन मुंडा मिठा नाचन मुंडा मिठा नाचन ओ माली ओ मानी गुल खपाई न माली मुके हार गोरे जने गुल खपाई न माली मुके हार के मुंह न मनायो मस मस फिर के मुंह न मनायो इते अचण जो वाइदो सजायो इते अचण जो वाइदो सजायो के हार गुरजन मुंडा साईं नाचन के हार गुरजन मुंडा साईं नाचन मुंडा मिठा नाचन मुंडा मिठा नाचन ओ माली गुल खपाई न माली मुके हार गोरे जने गुल खपाई न माली मुके हार गोरे जने ओ मुके हार गोरे जने मुंडा साईं नाचन मुके हार गोरे जने मुंडा साईं नाचन ओ मुंडा मिठा नाचन मुंडा मिठा नाचन गुल खपाई न माली मुके हार गोरे जने गुल खपाई न माली मुके हार गोरे जने बाबा गोपाल कृष्ण राधा कृष्ण राधे कृष्ण गोपाल कृष्ण राधे कृष्ण गोपाल कृष्ण राधे कृष्ण गोपाल आयो लाल कयो सबई ताड़ियों बजाए झूले झूलेला धर्म की जय हो अधर्म का नाश हो प्राणियों में सद्भावना हो विश्व का कल्याण हो विश्व का कल्याण हो हथे मत करे हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे हाणे सभी शांति सा सभी प्यार सा छोकी बालक मंडी भी समय जी ॾाढी पंचुअल आहे बालक मंडी भी समय जी एतरी पंचुअल आहे बिना चवण जे बिना कंहिंजे घड़ी ॾेखारण जे बालक मंडी पंहिंजे पाण ई समय जे वीचार सां हलंदी आहे ऐं हक़ीक़त ॻाल्हि आहे त घड़ी लॻी घड़ियाल सां घड़ियाल कई घोड़ा ॿुधे नथो ॿोड़ा तुंहिंजी हीअ बि घड़ी घटि थिए हिन ज़माने में असांजा पिता साहिब चईंदा हुआ हिक ॿिए जा लखे रुपया खाई वञो पर कंहिंजो क़ीमती टाइम न खाइजो वाह वाह जंहिं समय जो क़दुरु कयो सम्झो मंज़िल उन जा कदम चुमंदी आहे वाह वाह त इन करे अचो समय सां असांजा परम पूजनीय असांजा साईं जन अव्हां खे पंहिंजी मिठड़ी आवाज़ सां उपदेश संदेश आशीर्वाद ॾींदा सभई शांति जो दान ॾेई करे असांजे स्वामी जन जा तव्हां आसीस वारा वचन ॿुधंदा जय श्री कृष्ण जय श्री कृष्ण सतनाम साखी वरी बिचो जय जय श्री कृष्ण प्यारे प्रेमियों मिली करके ॾाढे आनंद उमंग सां तव्हां सां खूब झूमियासीं आनंद वरितोसीं चओ सतनाम साखी वरी बि चओ जय श्री कृष्ण अचो पहिरीं मिली करके राम नाम जी भक्ति चऊं पोइ तव्हां जॻह गोविंद जय जय गोपाल जय राधा रमण हरि गोविंद जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद राधा रमण हरि गोविंद जय
राधा रमण हरि गोविंद जय जय। बोल गोविंद भगवान की जय। प्यारे प्रेमियों तव्हांजे अंदरि एतिरो उमंग उत्साह सॼो हाल भरियो पियो आहे ॿाहिरि बि चओ सतनाम साखी नाम साखी इहो तव्हांजो प्यार थो दर्शाए पियो सतगुरनि लाइ तव्हांजे अंदरि में कहिड़ो प्यार आहे सत्संग जे लाइ केॾी सिक आहे केतिरो तव्हां असां सभु सीड़ाए करके कम कारियूं बि पहुची था वञूं पिया टाइम से चओ सतनाम साखी इहा पंहिंजो पुरुषार्थ न सम्झिजो पंहिंजो भाग न सम्झिजो पंहिंजो कर्म न सम्झिजो पर परमात्मा जी विशेष कृपा सम्झिजो तॾहिं वञी करके सत्संग जो लाभ मिलंदो आहे सुतदारा और लक्ष्मी सब किसी को होए पर संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ जोए चओ सतनाम गोस्वामी तुलसीदास साहिबु लिखियो भई इहे ॿ ॻाल्हियूं ॾाढियूं ॾुखियूं आहिनि संतनि जो समागम ऐं प्रभु परमात्मा जी यादगिरी अचे चओ सतनाम साहिबु सत्संग जे बराबरि संत समागम समन लाभ कशवान संतनि जे समागम जहिड़ो कोई ॿियो लाभ संसार में कोन को आहे चओ सतनाम साहिबु छो जो संतनि जो समागम मिलंदो आहे त परमात्मा जी यादगिरी पवंदी आहे रस्तो मिली वेंदो आहे लाइन क्लियर थींदी आहे सिग्नल मिली वेंदो आहे बाबा अॻिते वधी सघंदव ऐं संत महात्मा न मिलंदा गुरू गोसाईं न मिलंदो रस्तो ॿुधाईंदड़ गाइड कंदड़ जेसिताईं हथु न ईंदो पोइ टाइम बि घणो लॻंदो पैसो बि ख़र्चु थींदो परेशानी बि थींदी ऐं सतगुरू रूपी इहो गाइड कंदड़ असां तव्हां सां गॾु आहे त न तव्हांखे पैसे ख़र्चु करण जी ज़रूरत आहे न परेशान थियण जी ज़रूरत आहे न ॿियो कुझु सोचण वीचारण जो ज़रूरी आहे चओ सतनाम साखी तो संतनि जो समागम मिले थो तव्हां प्यारा असांजा गुणीजन कलाकार हिक ॿिए खां वधीक ई आहिनि तव्हां बि पंहिंजो अमूल्य वक़्तु छिड़ाए करके पहुचो था अॼु केतिरा पहिरियों थका टुटा आया हूंदा तॾहिं बि पहुची करके हिते हाज़िरी भरनि था उनखे बि धन्यवाद आहे चओ सतनाम साखी तो जेतिरो बि हिकु पेर तव्हां भरे ईंदव परमात्मा बि तव्हांजे लाइ हिकु न पर 60 क़दम अचण लाइ तयारु आहे चओ सतनाम साखी पर जे कॾहिं असां तव्हां चवंदासीं नथा पहुचूं त भॻवान खे